नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथन आप जम्मो झन बढ़िया रहो, मस्त रहो। संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग वीडियो में आप जम्मो झन के स्वागत है आरके सीजी ब्लॉग्स चैनल में। तो संगवारी हो, अभी मैं आ गया दुकान से, मस्त हाथ पैर धो के हो गया हूँ रेडी। रात हो गए है, करीब करीब 8 बज गए। और छोटू, छोटू कहाँ है? त खेत नहीं गे? नहीं गे। त कहाँ गे? कहाँ ले जाही? 5 तो खुदे बज गे। का सब्जी बनी? संगवारी हो, देखथन का बने है घर में, है ना। अभी बहुत दिन हो गए संगवारी हो, 4-5 दिन हो गए आप मन बर वीडियो लेके नहीं आहो, तेकर सेती आज वीडियो बनात हूँ। बढ़िया, देख गोभी भाजी बनाए है रोशनी है हमर, और दाल भी बनाए है, और मोला खा ले खा ले कि चमकावत है, ओती दाल ह पके नहीं है, थोड़ा गरम करत है। और ए तरफ यहाँ दे संगवारी हो, मुच्चर उच्चर मन माड़े, कोई खाए नहीं है। दे बुधवार के दिन के जलेबी माड़े, एकदम ठेठरी खुरमी हेवे, ठेठरी खुरमी हेवे, एमे एमे हेवे। त संगवारी हो, लाडू ह हमर मम्मी ह, दोनों झन सोवत हे, तेन ला दिखात हूँ आप मन ला। ए दे, ए हरे लाडो, ए दे, ए दे, माँ ह सोवावत हे लाडो ला। रोवत रहिस का? रोवत रहिस, दिन भर सोए नहीं हे, तेकर सेती। दिन भर खेलत रहिस संगवारी हो, आज दिन भर सुते नहीं हे एहा, अब्बड़ खेलत रहिस, तेकर सेती अभी रोवत हे, सोवात हे माँ ह। सो गे हे, सो गे, सो गे, लाडो सो गे, सो गे, सो गे, सो गे। ले तो हाँस दे बेटी, हाँस दे। ये, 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 ये सो गे हे गा। तो संगवारी हो, पानी गिरिस हे आज अब्बड़ अकन नवा, एकदम पानी गिरिस हे, रंग झाझर टाइप से पानी गिरिस हे एकदम अचानक, और जबरदस्त बारिश होए हे। दोपहर में होइस हे, मैं तो सो गे रहे हूँ दुकान ले आके खाना वाना खा के। तो अभी रोशनी मस्त टीवी वीवी चालू करे हे, बतात रहे हों गा, अभी फाल्ट वाल्ट अब्बड़ चलत लाइन के, अभी पानी वानी गिरत था, इसी के टीवी वीवी बंद करके रख, जाओ ना तो बंद कर दे, इसे कहा थे। हाँ, अपन वहाँ चुपचाप कुर्सी में बैठ के फरमाइश करत हे, ये दे लइका हे। तो दाल बना। अब का देखे तो साग ला। मैं देखे हूँ, देखे हूँ किसी संगवारी, अपन जोर से बतातीस तब तक, अपन आराम से बताते। गोभी भाजी। जोर से बोल। मोर गला नहीं। जोर से बोल ना। वो कुकुर का देख। काम नहीं कुकुर है खेदार ना। काम नहीं कुकुर है खेदार। और दरवाजा खुला कर, खुला है ना संगवारी, तेकर से। गोभी भाजी रांधे संगवारी हो हमर रोशनी है ना। त अभी मोर बर निकालही खाना। और एक झन लइका आए संगवारी हो हमर घर, कामनी नाम के, तेन ह शर्मावत हे आए बर। हव, फिर बतात, शर्मावत हे, पर मोर वीडियो बनात देखिस ना, त अभी बहुत दिन हो गए संगवारी हो, वीडियो नहीं डालत रहे हो। सोचत हो संगवारी हो कि मैं यहाँ कुछ कुछ सोचत हूँ, 4-5 दिन हो गए वीडियो नहीं डालत हूँ, तो अभी थोड़े से डाउन चलत हे चैनल ह। तो अब बहुत आदमी मन ह सर्च मारथे चैनल ला, तो चैनल के सर्च म नहीं है, ऐसे करके बहुत झन बोलत रहिस हे। तो मैं सोचता हूँ संगवारी हो कि चैनल के नाम ला चेंज कर देना चाहिए ऐसे करके। तो आप मन बताओ कि चैनल के नाम ला चेंज करना है कि नहीं करना है मोला तेला, काबर बहुत झन बोलथे मोला कि गाँव वाले मन भी बोलथे, बहुत झन भी बोलथे, बाहर के मन ह मैसेज करथे, कमेंट करथे कि तोर वीडियो ह मतलब सर्च म नहीं आए तोर चैनल ह, इसे करके। तो का करहूँ तेल बताहू आप मन ह कि चेंज करो नाम ला कि नहीं करो, अउ का नाम से रखूँ तहू ल बताहू संगवारी हो कमेंट करके, है ना। तो अभी मस्त खाना निकालत हे मोर बर, खाना खाहूँ अभी मैं ह, बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, मैं खाना वाना खा के हो गया हूँ, खाना वाना खा रहा हूँ बढ़िया मस्त में है। और उठ गया खाना खा के, और पापा मन दे खाही अभी, और मैं जाहूँ सेवा में, रिहर्सल प्रैक्टिस चलत हे। काला? गेट के ला तो अंदर में रख दे रहे हूँ रोशनी में। सो गे लाडो? अब्बड़ देर में सोआ। ए तरफ खाना वाना निकालत हे अभी रोशनी ह। हाँ दे। त संगवारी हो, बताहू कमेंट करके कि चैनल के नाम ला चेंज करूँ कि नहीं करूँ, कि यही नाम रहन दो। अभी आरके सीजी व्लॉग्स करके हवे, तो चैनल के नाम, चैनल के मतलब नाम ला कौन से नाम से रखूँ, एला बताहू आप मन ह कि मोर चैनल के नाम ह ना, मतलब सर्च में नहीं आथे चैनल ह, तेकर सेती चेंज करहूँ इसे करके कहत रहों। बहुत झन भी बोलत रहिस हे कि चेंज कर दे इसे करके, तो वही चेंज करहूँ इसे करके सोचे हूँ। तो आप मन नाम बताहू संगवारी हो कमेंट करके, और मैं सोचे हूँ कि मैं मोर नाम से रख दूँ इसे करके, काबर अभी RKCG vlogs करके हवे, तो RKCG vlog channel के नाम से मतलब बहुत अकन आथे, तो अपन नाम से रखूँ संगवारी हो इसे करके सोचे हूँ, मतलब राजेंद्र कुमार CG vlog इसे करके। तो मैं चलही तो नहीं, ते सहमत हो तो नहीं, तेला बताहू कमेंट करके, है नहीं, वही हिसाब से मस्त चेंज करबो। और सब झन जानही तभे तो, है नहीं। नाम से बहुत आदमी मन सर्च करथे संगवारी हो, काबर शॉर्ट नेम रख देता, बहुत झन हो जाथे शॉर्ट नेम वाला, है ना, जैसे RKCG vlog इसे करके। तो मैं अपन नाम से रखूँ कहत हूँ। माँ ये देख अगरबत्ती निकालत हे, हफ्ते कतन अगरबत्ती निकालत हे और जलाए को ठले नहीं। तो संगवारी हो, ठीक है, तो बताहू कमेंट करके, है ना, आप मन के कमेंट के इंतजार है। और मस्त फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।